घोर कष्टोद्धरण स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव, श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते, घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. त्वं नो माता त्वं पिता दीपस्त्वं, त्राता योगक्षेम कृत्सद्गुरुस्त्वं. त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते, घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं, भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदैन्यं. त्रातारं नो वीक्षयिषास्तु जुर्ते, घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता, त्वतो देव त्वं शरण्यो कर्ता. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते, घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं, सत्संगप्राप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं. भावासक्तिर्चार्खिलानन्दमूर्ते, घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमेतदद्यो लोकमङ्गलवर्धनं, प्रपठेन्नियतो भक्त्या श्रीदत्तप्रियो भवेत्. श्रीवासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं घोरकष्टोद्धरण स्तोत्रम्. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.